आज भर ढील द ढोड़ी जन छील द माइक स्टैंड हो ओ इतरा माइक स्टैंड हो अरे माइक है तू इनको तेरा माइक स्टैंड हो माइक स्टैंड तो हम तो तोहरे बतिया के दिए तेरा माइक स्टैंड अरे साला माई नानू रे माइक अच्छा माइक स्टैंड आ भाई एकरा ऊपर लटका मुरैया खानी काती हो ये नो माइक्रोफोन हो भाई कहता जब माइक स्टैंड हो आ भाई मुरैया खानी लटका तो कहता माइक फोन हो ई एकरा माइक फोन हो माइक्रोफोन तू इनको तेरा माइक फोन हो माइक्रो तो हम तो तोहरे बतिया के दिए तेरा माइक है माइक्रो हाँ तई काथी करेला इमे तू बोलबे नु हाँ। तो तोहर बात के उठा के बाहर फेंकी तहर माई इतना बरियार बड़ी कि हमारा बाप के दूर ले जाके फेंकी अरे साला माई बाप को तू तार बाप के दूर ले जाके फेंकी तहर बात के आवाज के ओ हम आवाज के जाबो चाबस बोल जाबस हाँ। हाय हेलो मेरी नोट कथी नोचरी साला इंग्लिश में ना बोला जला वेरी मच ओ वेरी मच हाँ। ए भाई सर क्या कहलिया भाई साहब बोल ओ भाई साहब हाँ चूसमी अरे साला चुस्मी का हरी चुस्मी का इहो नहीं खजाना हाँ भोजपुरी में भइल है नहीं आवा ओ तोकरा कहल जाला एक्सक्यूज मी अच्छा एक्सक्यूज मी अच्छा ये बताओ भाई माइक यानी माइक्रोफोन है ना हाय एकरा पिछवा लटकला मुसवा का पोछिया खानी काती हो अरे उहेनु तार हो कतिया तार हो ई नच देखबो लोग के सार हो सार है रे हमरे साला सार है रे ए का भइल रे हमार चिलम फूट गई साले बड़ी मार मारे कहां रोखता रही अपना बोहियान में तो रोक के ना उठाइयो ने रख तब फोड़ देलो हां तब बिहान किन दियो हां चिनाई किन देबे नो हां हम कहते नच देखबो लोग के यार हतिन का सार सुनाइलो तई केने से केने गइल बा मार दबा मशीन में गइल बहुत मशीन नहीं खेलो करता ओ हो भूखा तोई में गइल बा तो ओकरा के लोग काठी कहेला एम्पलीफायर एली फायर काठी हो है एम्पलीफायर एम्पलीफायर हां अच्छा ई बताओ ओई रास्ता झुरौले बड़ा हां हाय जोन थमले बड़ा अपना माइक के अपना घर से लेकर बड़ा डिकले पटेरवा से तार घर के होगा तारा घर बताओ तो 8 बजे से नाच स्टार्ट होई बार से खाली लोग रही झरले बड़ा ओई बार से हमारे कंपनी से गुड़िया रानी आ रही है काजल रगवानी आ रही है मुस्कान रानी आ रही है कि तहर नानी आ रही है अरे उमर नानी है सरे तो कथी वाला अरे उ सब हीरोइन होली सो हीरोइन होली सो हां ए भैया लोगिन तनी जाके देखम लोगन ओने हीरोइन आइल बड़ी सो 7-8 गो मौगर रखले लोड़ को तरे हीरोइन होली सो अच्छा तो लोगन हम मौगर ले के रखले बा को हीरोइन होली सो सुनते ने तुम आपको केकरा कहले रे आते तब मार के हमार बुझा के खाद के गोदाम पचका देलो सो आ तब कहते मौगा केकरा कहले हो हां अच्छा ई बतास तो नि के मौगा हलो सो ना कथी हलो सो हम कलाकार है सर अया तो नि कलाकार हलो सो हां कि नाच में के नचनिया नचनिया कलाकार का भाई कथी भाई एगो रे भाई एगुरे
भाई हाँ तो ना तब मऊगा कहते नहीं तोहनी काहे चिल्ह तोड़ा सा हमने सुना कहबे तो ना हम तोहनी के थोड़ी कहतनी हाँ तो केकरा कहल था हम तो मऊगा होकनी के कहे नहीं केकनी के जब लगनिया चालू हो जाता टलिया का पाछवा चढ़ जाता सा हाँ आ चढ़ के लागत रस कहे आज भर ढील द ढोड़ी जन छील द आ लगनिया खत्म हो जाते जानते कहाँ चल जाता सा कहाँ चल जाता नरकटियागंज स्टेशनिया में का करे कोई जा जाके लागत रस कहे चल बेटा 10 रुपया निकाल कनिक नु हम मौगा कहते नहीं तोनी त कलाकार हला सा सुन ना हमने कह देबा सुना के नु तो सब भाई जड़ी सुखार दे उखाड़ लेबे हाँ उखाड़बे है नीचे का कान उखाड़ दे बनवे नु कहते नु आई उखाड़बे मुंह न देखला मुंह हा बुझाता कि भांडा के खेत में टिकल हारी हा ये टिकल हाड़ी ना रहे तनु हाँ तो तनी के भांटा कहिए गिरा के फर गइल रहे बोला तारा बेसी बेसी मोरचा मोरचा अपने चुलिया में झोंक डाल जी हमरा के ममोर चमर का अपन चुलिया में झोक देबा सा तना जर के राखो जी बही में आ जहां जे छटपटा के गोड़ हाथ तनी तो तौ का साफ तोनी के चूल्ही के मुसा खाए दे भड़क जाए सोचबे मत करिए फोरे के ओरे के हाँ माने ममोर चमर के डलवा से छटपटा तनी के फूट जाई काहे फूटी काहे फूटी इतना बरियार बा तना हां तो बरियारे रखिल रहिए ठीक बा भैया चलतनी भैया कथी कहले ह भैया हां तो दिने में भैया कहिए हाँ जब रात होई न हाँ तो बरे से सैया कहिए ठीक बा जी जातनी मामा कथी कहले ह मामा हौ देखबे कितना मोट के बखा में अच्छा ठीक बा चाचा जातनी घर है कथी कहले ह चाचा जो अभी ते बाड़ी अभी बाचा बच्चा बनी बाचा ना भाई ट्वाक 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 कहतिया जुआन हो गइल बानी सब आदमी चल गइल खाली ए चचे आ ममे कह के चल गइल स भातरा कोनो ना कहलक एगो रुकल बिया करिकी लहंगा वाली ये बुझाता कहीं का दूं के पहले बुलावे दे हे आओ आया साले कर रोहन देख हमर चाले की गड़ जाला